हर बेर जब भूख लागल होखे, सिनेमा देखत होखे, ट्रेक पर जाए के होखे, भा ठंडा लागेला त सबसे पहिले राउर दिमाग में मैगी आवेला। ई सुपर टेस्टी बा अवरू 2 मिनट में बनावल जा सकिले। जवना के चलते ई हर बेर खाए के सही विकल्प बा। जवना के साइड इफेक्ट पर भी विचार कइले ना। अगर रवा भी मैगी के प्रेमी बानी आ लगभग रोज मैगी के खात बानी त रवा सही जगह पर बानी। एगो मैगी राउर स्वास्थ्य के संभावित नुकसान के बारे में जाने खातिर अंत तक की वीडियो देखी। पहिला, जब राउर बहुत ज्यादा मैगी खानी त एकरा में साइट्रिक एसिड के मात्रा ज्यादा होखेला, जवना से शरीर में एंटीऑक्सीडेंट के गतिविधि होखेला, जवना के चलते एसिडिटी, पेट फूले अवूरी गैस होखेला। दूसरा, रोज मैगी खइला से मोटापा हो सकेला अवूरी दिल के बीमारी के खतरा बढ़ सकेला, काहे कि एकरा में ट्रांस फैट के मात्रा ज्यादा होखेला, जवन की फैट के सबसे अस्वस्थ रूप हा, जवना के पचावल मुश्किल होखेला अवूरी एकरा से शरीर में खराब कोलेस्ट्रॉल के स्तर भी बढ़ जाला। साथ ही मैगी में प्रिजर्वेटिव के रूप में सोडियम के मात्रा ढेर होला, जवन रोजाना के जरूरत के 46% हिस्सा होला। एकरा से हाई ब्लड प्रेशर अवूरी हाइपरनाट्रीमिया हो सकेला, जवन की शरीर में सोडियम के मात्रा ज्यादा होखला प होखेला। एकरे अलावा मैगी में मोनोसोडियम ग्लूटामेट (MSG) के मात्रा ढेर होला, जेकरा के आम तौर पर एजिनोमोटो के नाव से जानल जाला। ई एगो स्वाद बढ़ावे वाला ह जवन की राउर बार बार मैगी खाए के लालसा राखेला अवूरी रौरा अस्वस्थ बना देवेला। अंत में मैगी के कवनो पोषण मूल्य नइखे। ई मैदा भा रिफाइंड आटा से बनल होखेला, जवना में कवनो रेशा ना होखेला अवूरी एकरा में ट्रांस फैट के मात्रा ज्यादा होखेला, जवन की शरीर के आसानी से पचावल ना जा सकेले।